अहाँ के बार बार कहैत रहलियै। स्वामी। अहाँ कानियो ने हरिणिया। स्वामी ना। हाँ। केकरा पर सोलहो सिंगार 32 यवरन शुभ। हरिणिया, गुरु महाराज से सच के लै छी हरिणिया, अपने लेट नहीं करियो। हे हे जल्दी सिना हरिदास के बध कऽ के गुरु महाराज के भोजन करा दहो। से नहीं त स्वामी, हाँ। हमरा मार भोजन करा दो। हरिणिया, आज तक हरिदास कोई नारी पर हाथ न उठल के अभी तक। हरिणिया, अपने बात के मान जियो। स्वामी। हाँ। मोन मानतो त रहिहो, नहीं तो दोसर शादी क्या लिहो स्वामी। हरिणिया, हमरा सबके ई काज नहीं हेतै हरिणिया, कि हाथ हम बंद कऽ सकै छी। सती के सामना में पति एहि संसार से उचित बात नहीं छिए जान। हरिणिया। पति के सपना में सती ये संसार से जाइए स्वामी, सही होइए, लेकिन सती के सपना में पति नहीं जाइए। हे हे हरिणिया। भाई, आप हैं वीरेंद्र सादा के पुत्र आदित्य कुमार, शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे, शेर में सेवा देंगे माँ सरस्वती। स्वामी। हाँ हरिणिया। हमरे मार भोजन करा दो। नहीं हरिणिया, हरिणिया, हमरा मार के भोजन करा दियो। ए हो पिताजी। हाँ बाबू। कोन चीज भेलै, किया लड़ै छौ? हे रे बेटा, तू बाबू ई बात बुझ के की करबहो बेटा? हमरा दोनों जीव के बात भए रहल छै बाबू। पिताजी, हमरा बताबियो। बेटा, तू जा खेल गे बाबू। हे हो, बहुत पटनापुर के बच्चा सब खेले छै। जा बेटा, तू खेली हो। पिताजी हो। हाँ। जब तक नहीं बतेबह नहीं जेब खेलै ले। बेटा, तू बात मान जा बाबू। हमरा दोनों जीव के आपस के बात छै बेटा। तू बच्चा छो बाबू, जा खेल गे बेटा। जब तक हमरा से बतेबो नहीं तऽ हरगिज नहीं जा सकै छियो। हरिणिया बेटा, तू मान जा, तोरा कहै छियो बाबू। बेटा, तू एहि बीच में कथी ले आयल हो बात पर ले बेटा? हमरा बता दे, हम चलि जेबै। स्वामी, बता दियो, चल जेते बेटा। हरिणिया, ई बात माने वाला नहीं है। हे रे बेटा। हाँ पिताजी। हे रे, अपना द्वार पर जे संत अइले बेटा, जकरा दे तू कहे रहो कि पप्पा हो, तोहर बाप छियो बेटा। हे रे, वह संत आए, मधुमांस के भोजन मांगलकै बेटा। हे रे, सुधागंज बाजार के लिए इमला केमला चलि गेलै। धार में लाश देखलियै से उठि के भूत भए गेलै। हे रे, गिरहत के खरोज में गाय खा लेल रहे बेटा, ओतऽ गेलियै, गाय उठि के चढ़े लागलै बाबू। हे रे, कथो ने मधुमांस मिलले। हरिदास गुरु महाराज के साथ सत कह के बेटा, ओकरा मधुमांस के भोजन करेनाइ ये बाबू। हे रे, मामी के कहै छै कि हमरा मारि के गुरु महाराज के भोजन करा देले। आओ पिताजी। बेटा, की कहै छहो? आओ किए बोली बोला ना हो। ए हो बोली क्या हो को बोलिया हो। बेटा, की कहै लए चाहै छहो तू? अत पाता नाना गाना में ए हो पिताजी। आए पिताजी। आओ। बेटा अब पिताजी पिताजी हे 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 हरिणिया ई की बात बोलिए बेटा रंजीत बाबू तू ई बात नहीं बोल हो बेटा। बेटा हे हो तू बच्चा छो बाबू, तू ई बात नहीं बोल हो बेटा। पिताजी हाँ हाँ हमारे मार के भोजन करा दो। हे भगवान, हे बाबा धर्मराज, की करा रहल जो मालिक। आय हरिदास के बहुत बड़ा दक्षिणा जाते छो गुरुदेव। बेटा तू ये बात नहीं बोले बेटा। ए हो पिताजी। हाँ बेटा। हमरा मार के भोजन करा दो। तू दुआ जीव बचबो ते हमरा सन के रंजित भए सकै छै। बेटा ये बात नहीं बोली हो बेटा। हे हो बेटा, पटनापुर नगर के लोग कहते कि हे हो हरिया के देखो बेटा कमार के गुरु महाराज के भोजन करा दिलकै, दुनू प्राणी बौआल फुरै छै बेटा, कलंकी नहीं कर हो बेटा। पिताजी हाँ देर न लगाबियो, जो हम देखे मार के भोजन कराबियो। हरिणिया अब बड़ा मारवी बात है हरिणिया। हे हे बेटा ये हठ करने ये बाबू तू बात के मान जा बेटा। पिताजी हो जाला दियो कराइया। ए करैया हो, ए हो करैया भोजना विप्रा बाबा के। पिताजी ए हो पिताजी। हाँ बेटा। ए हो जाला दियो कराबियो। ए करैया हो पिताजी, करैया हो पटना ये ए ये नागा ए। हाँ बेटा। पिताजी हाँ हमरे मार के भोजन करा दो। बेटा तू ही बीच में नहीं पड़िए बेटा, तू बच्चा छो, जा बाबू खेल। अच्छा ठीके छै, आबै छियो। बेटा जा खेल गए। हे हे हरिणिया, हे हे बेटा कहैया हमरे मार के गुरु भोजन करा दो। हरिणिया स्वामी हाँ भगवान दुई गो ने चार गो एगो बेटा दिलक। हाँ हरिणिया स्वामी बिना बुझ समझ सत क्या लेल। हरिणिया हमसे बार बार कह चाह रहे कि हमरे मार के भोजन करा दो हरिणिया, लेकिन बीच में बेटा देखे छे हट कर ले कि नहीं पिताजी हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दो। लागैये बेटा खेले ले चलि गेलै स्वामी। हाँ हरिणिया, हे कल जोर बेटा जो जो खेलिया गए, बेटा तो चल गेले हरिणिया, लेकिन टाइम से कुटाइम भय रहले गुरु महाराज के। आइ सच चल जेते हरिदास के। हमरे मार दहो स्वामी। हरिणिया तू बार बार यह बात कही छो। हे हे हरिदास, आज तक कोई नारी पर हाथ नहीं उठल गई, तू केना कही छो हरिणिया कि हमरा बंद कर दहो? हमरा सब तोहर बंद नहीं भए सकते हरिणिया। स्वामी जियो। हाँ बेटा हे आबि गेलो स्वामी। हे भगवान, हे धर्मराज, हे हो किया विधाना लिखल न गुरुजी, विधाना हो मारा हो लिखला, लिख दे लाख पटाना होना नागार में। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा सुति गेलो स्वामी। हरिणिया, हे हे केना कई बेटा के कब हो? हे हरिणिया, हे हे एक बेर तहु समझाबो हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। अब बेटा नहीं मानतो सब स्वामी। हाँ। अब बेटा नहीं मानतो सब। हे हे हरिणिया, बड़ी बड़ी रचना भगवान जांचे है पटना नगर में। हे भगवान, हे मालिक, हे धर्मराज, ई की करे जो मालिक? भगवान हो। हरिणिया। दुई गो न चार गो एक बेटा दिल। हरिणिया, अपने कानियों में अगर कान हो हरिणिया। अरे दूल्हा अरे के तारा रे का आ पैजे। अरे मैयो बेटा रे का का पई। हरिणिया, अहाँ कानियो ने हरिणिया, अहाँ कानै छियै, बहुत मारी बात छै हरिणिया। अहाँ कानियो ने हरिणिया। आइयो। तोरा बार बार कहै छै हरिणिया, बात के नहीं मानै छौ की? आगे ये के सागे पे। हरिणिया, अहाँ के कानै छियै हरिणिया, तऽ बेटा के हम बाध्य नहीं करे सकबै हरिणिया। गुरु महाराज अपना दरवाजा से भूखल चल जेते हरिणिया। स्वामी बांधल अगर मैं यहाँ के हम बता देब कि करनाइ की छै। आब कोन जुगती लगैबो स्वामी। आप हैं निकू कुमार और नंदनी कुमारी, भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर पे विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, सीढ़ भी सवाई देंगे माँ सरस्वती। हे हे हरिणिया, स्वामी हरिणिया, अगर हम सच कर लिए गुरुदेव के साथ, आब कोन जुगती लगैबो। हरिणिया पहले चलू पटना नगर में। हे हे एक बेर गेलहो, हाँ, लागल हटिया उसर गेलै स्वामी। हाँ, नदी गेलहो, नदी में लहास जिंदा भए गेल। हाँ हरिणिया, आ कोनो देव के लागे छै चूक लागि गेलै स्वामी। हे हे हरिणिया, लागे ये कोई दैव के चक्कर लागल ये हरिणिया। आब कोन जुगती लगैबो स्वामी। हे हे हरिणिया, हाँ। चलिए चलिए अपना भवन के, अपना भवन में दोनों जीव बैठ के विचार लेबै। चलू स्वामी। ठीक है तो चलिए। स्वामी आब कोन जुगती लगैबो। और ये आप हैं राजू कुमार और बाबुल कुमार, भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, सीर भी सवाई देंगे माँ सरस्वती। ए ये दूध सबर का मीठा न छे, ए ये दूध सबर का मीठा न छे, माँ के आंचल सबर का रजा न छे। माँ के आंचल से बरके रजा नहीं छे, माँ के आंचल से बरके रजा नहीं छे। संत श्रोमणी श्रोता बंधु ध्यान देवे, ऐ संसार में माँ सबर का कुछ नहीं है। जय बाबू का दुनिया में मान छे, जय बाबू का दुनिया में मान छे, ओकरा कोनो जन्म के कमान छे, ओकरा कोनो जन्म के कमान छे, ओकरा कोनो जन्म में कमाए नहीं छे। हे छोरा तो मर जेतो है। की भेलै? छोरा जाय छै। की भेलै हो स्वामी? हाँ हरिणिया, आब कोन बुद्धि लगेबो। हे हे हरिणिया, हाँ, अगर सच कह लेलिए हरिणिया, तो अहाँके एक बात कहै छी हरिणिया। कोन बात स्वामी? हे हे हरिणिया, आप कोन उपाय करबै? गुरु महाराज भूखल अपना दरवाजा से चलि जेतै हरिणिया, से नहीं तो एक बात करब। हे हे हमारा है मार के हरिणिया, हरिणिया भोजन करैहा गुरु जी के हैया। की कहलिए स्वामी? हरिणिया, कहिया हमरा मारि दियौ अपने, मधुमांस बना के गुरु महाराज के भोजन करा दियौ। आय हरिणिया, बेकार हम मानै छी। स्वामी जी आए के तारा जे दे की कयई आहे पान गईले गईजा अजबा। हरिणिया, अहाँके कहै छी बात में जहन कानियो नहीं संसार में। आए पटना सा नगर में ऐसा आमीन जी। आहई हरी इनिया, हे हे मानी अइली औ बचानी या ये हे स्वामी अइ माता दिया हुआ के हतमा।